गुरुर्विष्णु, गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरवे नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभं, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। अत्रिनंदन बरवा भवतारी दुरस्तरी, भक्ताचा तू प्रतिपाल करी, सदा गणित विघ्ने हरी। होता ताप तव दर्शनी, करुणा मे तुझ भागितो। गुरु महाराजा, दत्त महाराजा, येई भजनाला धावूनी। दत्तात्रय भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। संत चापालाल भगवान की जय। गुरुवर्य बद्रीनाथ गिरी महाराज की जय। पुराजी महाराज की जय। बोलो भाई सब साधु संतन की जय। मारो सेवा रे, अरजी मारी सुण रे, सांभळ रे। आयो जीवा। Hello, hello. ए मारो सेवा रे। मारो सेवा रे। वा, वा। मारी सणले सरे, सांभळले स। आहा। आयो जीव आत्मा। वा, वा। कृपा ऊपर रे दे सरे, कर दे स। वा भाई वा। ओरे परिवारे मो। फेरा जलमेना ओटो मेला दे सा। आज हमारो पुराजी महाराज चलगो। वा, वा। मनक्या तो आयवाळो छ, जायवाळो छ। जरूर। आया सो जाएगा राजा रंक फकीर। वा, वा, वा। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने के पैरों में जंजीर। हा, वा। मनक्या आयवाळो छ, जायवाळो छ, आता मरेर पाटो बांधन कोई कोनी आय। पण संत के, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी। वा, वा, वा। मनक्या चल जाव छ र। हा, पण आठवण लार पण आठवण रे जाव छ। वा, वा, वा। हा। हावनी। ई नगदी आठवण छ। वा। आता आय जको से एक एक नगदी, नगदीच नगदी। नगदी। वधारी वाळ एकी छे। हा, हा। हा। हावनी। चिल्लर छेनी। छेनी। से नोटच हजारे। वा, वा, वा। हा। हावनी। पटापट नोटच। अच्छा, अच्छा। पण ऊ नोट कमायो कोण? हा। कोणी? वा, वा। ये आर्थिक देवाण घेवाणेर नोट कोनी कमाय। हा, हा। पुराजी महाराज। हो। आर्थिक देवाण घेवाणेर नोट कोनी कमाय। कोनी कमायो। आता बेटे जको नोट कमाय। वा, वा, वा। ये देख, टप टप दिसारे छ। दिसारे ऊ नोट छ। एक प्रबोधनकार व्यक्ती आता 10-10 हजारे वाळ छ। हा, हा, हा। समाजेन प्रबोधनकार करेवाळ। वा, वा, वा। पण आज एके पुराजी महाराजेरे नामेती। हावनी। आज हमार दिलीप महाराजेरे नामेती। वा, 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 वा। आज ये आडे परिवारेर दुखेम सहभाग वेगे छा। वेगे, वेगे। प्यारे सज्जनो, हो। हमार आडाजी आडे महाराज। हा, वा। और बरेच लोकून नाव मालम कोनी र। कोनी र नी। जाति न पूछो साधु की, पूछ लीजिए ज्ञान। वा, वा, वा। मोल करो तलवार की, पड़ी रहने दो म्यान। म्यान। बरेचसे महाराज लोकूर अन्नाव सुद्धा आपणेन केनी मालम छेनी। मालम छेनी। कारण महाराज लोक कोई जातीती पातीती वळखाती रेनी। वा, वा, वा। ज्ञानेती वळखातो रछ। वा भाई वा। आणि ज्ञानेती पुरे महाराष्ट्र वळखाय आयवाळो हमारो पुराजी महाराज। वा, वा। परम पूज्य गुरु माऊली बद्रीनाथ गिरी महाराजेरो शिष्य। हावनी। पुरे महाराष्ट्रेम नाम कमायो। वा, वा, वा। महाराजेरोच कोनी। हा, हा। गुरु महाराजेरो सुद्धा बरोबर नाम कमायो। कमायो, कमायो। ई खर पावती छ। वा, वा, वा। करतानी ओ जगद्गुरु सेवालाल महाराजेन, हा बा। ओ गुरु माऊली बद्रीनाथ गिरी महाराजेन प्रार्थना कररे छा। हावनी। तार कन आये जीवात्मान पुनश्च मानव रूपी सेवा करेर संधी the. The, the. गुरुदेवा रे, अरज मारी। सुगन रे। कोण दे देस, दे देस तारो आधार। बोल, बोल, बोल। करू अरदास, अरज मारे सळाले सारे सामळाले सा। आयो जीव आत्मा। परिवारे। आज ओर नामेर अरदास का कर रे छा? वा, वा। कोनी? हा बनी। आज पुराजी महाराज चलगो। हा। ओर नामच पुरा। वा, वा। कोनी, ओन बुवाजी घणो प्रेमेती बोलतो तो। बोलतो तो। जिज्ञासु मनक्यार। हा बनी। जिवाळेरो मनक्यार। वा, वा। एक वणा जर कुणसी बात जर ठाम लीदो तो। तो ओन करे शिवाय कोनी रेतो तो। हव, हव। अन जे बी काई बोलो जको मुंडे बोलेवाळो। मुंडे, मुंडे। असो व्यक्तिमत्व। वा, वा। आदर्श जीवन जगेवाळो। हाव। कोनी? हा बनी। आम्ही सुधरलो नव्हे ते नवल. वा, वा। स्वतःच सदरो कोनी? कोनी। तो पुरे परिवारेन सदा वो मार्गेम लायो। वा, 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 वा। मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते। वा, वा। एकलोच मार्गेती कोनी चालो। कोनी। पुरे परिवारेन मंडळेन बणायो। हा, वा। भाई सुद्धा झिलकरी बणायो। वा, वा, वा। भाई बणायो तो बणायो, भाईर छपच्यावरेन बणायो। बणायो, बणायो। स्वतःर छपच्यावरेन झिलकरी बणायो। बणा लीदो। महाराज बणायो। हा, वा। अनेक से कार्य करतानी चलगो। वा, वा, वा। आज नव्हे पुरे परिसरेम, हा, वा। विदर्भ, मराठवाडाम, आंध्रा, तेलंगणाम ओरो नाम छ। छ, छ। जेदन पुराजी महाराजेरो निधन वियो। हा, वा। लोक यूट्यूब परती छे काई फोटो काढतानी सेंड किदे। किदे। आपापणे परीती श्रद्धांजली व्यक्त किदे। वा, वा, वा। आजी कुणस कमाई चावछ? हावनी। हा। येती मोठ कमाई कुणस? आतेर जेलेम जर मनक्या जर कुंडागो। तो। आतेर जेलेम। हा बा। सातबाराती जमानत वच। वच, वच। आतेर जेलेम एखादी वकीलेर शिफारसेती जमानत वच। वच, वच। आतेर जेलेम आमदार खासदारेर शिफारसेती मनक्या छूट जावच। वा, वा, वा। आतेर जेलेम पिसार करेन्सी चालच। हावनी। आतेर जेलेम। वा। पण भिया रे, ओ भगवानेर दरबारेम तार सातबारा चालेनी। चालेनी, चालेनी। ओ भगवानेर दरबारेम तार वकीलेर शिफारस चालेनी। आहा। ओत तार आमदार खासदारेर फोन चालेनी। कोनी चाल। आतेर जेलेम जर पुराजी महाराज कुंडागो वेतो तो ओन 15 दन लोक जेलेम रे देवाळ र? कसेन रे देवाळ? 15 सेकंदेम जमानत कर लेवाळ र। वा, वा, वा। आतेर जेलेम सुटका वच। वच, वच। पण आज ओ भगवानेर दरबारेम सुटका करेवाळो एकच व्यक्ती छ। अरे वा। तुका म्हणे तुला सोडवेना कोणी. एका चक्रपाणी वाचुनी. एके भगवानेर नामे शिवाय कोई छोडायवाळो। मनक्यार सत्कर्मे शिवाय। वा, वा, वा। गुरु माऊली शिवाय कोई सोडायवाळो छे। छेनी। करतानी गुरु माऊली को, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, पाठीशी। आहे। कारण गीतामा भगवान परमात्मा अर्जुनेन को, वा, वा। मागे पुढे राहे सांभाळीत, हा, वा। आलिया आघात निवारावया. वा, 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 वा। आंगई रक्षण करच लारई। आणि लारई रक्षण करच। हा, वा। फक्त भक्त ओर सरीको चालच। वा, वा, वा। जो झाला हरीचा, हरी झाला त्याचा. करतानी भजन कच। वा। मारो सेवा रे, हरे मारे, आयो जीव आता ए सारी गणगोत, गणगोत दूर तारे सारू। भाई वा, भाई वा। छोड चलगो रे, चलगो प्राण पकेरू। बोल, बोल, बोल। ओरी लागी आस, अरज। आयो जीव आत्मा। ओरे परिवारे मो। आओ, सारी गणगोत, गणगोत दूर तारे सारू। छोड चलगो रे, चलगो प्राण पकेरू। बोल भिया बोल। ओरी लागी आस, महाराज मारे। सळाले सरे सांभळाले सा। आयो जीव आत्मा। सरे भाया करा दे सा। ओरे परिवार मो। आहो, आज ओर बेटा बोडी, नात्या पोत, वा, वा। गणगोत सगा सेण, हा बा। नवे नवे। ओन जिवाळेती प्रेम करेवाळ प्रबोधनकार महाराज मंडळी सुद्धा दुखेम सहभाग छ प्यारे सज्जनो। वा, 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 वा। जीवन काई बार बार मळेनी। मळेनी। हो। हावनी। खूप आदर्श जीवन जगणू लागच। वा, वा। हो। हावनी। आपण प्रत्येक वेळा कचा, हा, चित्रेर दुरुस्ती वच। वच। पण चारित्र्येर दुरुस्ती वेनी। वेनी, वेनी। चित्र जर बिगडगो, हो, तो एखादी चित्रकार चित्र दुरुस्ती करनाकच। करच, करच। पण चारित्र्य जर बिगडगो, हा, तो। तो ओर दुरुस्ती वेनी। वा, वा, वा। हा। हावनी। रावणेर बी राज तुळा छ आणि रामेर बी राज तुळा छ। तुळा छ। वा। पण एक 12 मिनार 12 मिना धोकारो छ आणि एक 12 मिनार 12 मिना फुकारो छ। फुकारो छ। हावनी। काई छ? हा, फुकारो। कर्म, कर्म। वा, वा, वा। अरे कपडान डाग लागो जको निरमाती धोतू आवच। धोता आवच। कपडान लागो जको डाग निरमाती साबनेती धोतू आवच। वा, वा। एखादी शरीरेन जर डाग लागो तो मेडिकलेम दवा मळच। मळ जाय, मळ जाय। पण चारित्र्येन जर डाग लागो तो कतीच दवा मळेनी। हा, ओर दवा छेनी। ओर दवा मळेनी। हा, हा। कारण संत के, काजल से काला कलंक है। कलंक है। पृथ्वी से भारी पाप। पाप। जल से पतला ज्ञान है। वा, वा, वा। साधु संत महात्मा के। हा, वा। साधु संत के, वा, वा, ई जीवन बार बार मळेनी। मळेनी, मळेनी। पुराजी महाराज कसो व्यक्ती र। हा, वा। पुराजी मनक्या, हा। महाराज, हा, घणो एक आदर्श विचारे वाळो मनक्या र। वा, वा, वा। दूरदृष्टिकोणे वाळो मनक्या र। हावनी। जिज्ञासु र। र, र। और जिद्द र। हा, वा। प्रत्येक ठिकाणे बहु जिद्देती गुरु परमार्थ गुरु भक्ती वाळो र। वा, वा, वा। गुरु भक्ति की मस्ती यारे कण कण में समाई है। अरे वा। ओन स्वाभिमान र। हावनी। गुरु बदल स्वाभिमान र। र, र। परमार्थे बदल स्वाभिमान र। हाव। और कार्य बदल स्वाभिमान र। वा, वा। अन वसो बोलो, वसो वागतो तो करतानी। हाव। आज ओर नामीती तम हम दुखेम सहभाग वेगे छा। वेगे, वेगे। आज ओतरातीच कोनी। हा, हा। साधु संत महात्मा के, हाव। जीवनेरो कार्य काई छ? हाव। कारण भजन कच। वा। मारो सेवा रे, आराधे। मारो सामळे, सारो सामळे सा। अरे भाई वा। ए तुझी सेरो हिरो सूत्रधार। जन्म मरणेरो मरणेरा तो पण निराधार। बोल, बोल, बोल। कारो बद्रीनाथ, अरे मारे। सारे, सारे, सामळा रे सा। आहा। परिवारे मो। जीवन एक मनक्यार पत्रवाळी नाई छ। वा, वा। मधुकर भिया। हाव। पंक्तेम जसो पत्रवाळ एक वणा आव जावच। हाव। ओर वापर जर वेगो तो डबल पत्रवाळ पंक्तेम आईनी। आईनी, आईनी। थाळी बार बार धोताणी आवच। वा, वा। बफे पार्टी मेर थाळी बार बार धोताणी आवच। हाव। पण पंक्तेमेर पत्रवाळी एक वणा जर पंक्तेम आवगी तो डबल आईनी। आईनी होटो। जीवन पंक्तेर पत्रवाळी नाई छ। वा, वा, वा। कारण योग्य वसो पत्रवाळीरो वापर कर लेवणू लागच। वा रे वा। अन पत्रवाळे सपात ओतराज लेवणू लागच। लेवणू लागच। हा, रेड राड छेडछाड जमेनी। जमेनी। कोनी? हा। ही पंगत छ। हा। ही सत्संगेर पंगत छ। वा, वा। हरिनामेर पंगत छ। छ, छ। मानव देह मळो जेर पंगत छ। हा, वा। पिक्चर बनायवाळो डायरेक्टर कनाई पडदा प आतो रेनी। आईनी, आईनी। कतराई सुपरहिट पिक्चर रे द। हा, तरी। डायरेक्टर पडदा प आईनी, वा। ऍक्टर पडदा प आवच। हा, वा। तारसरीक मारसरीक डायरेक्टर, ऍक्टर वो भगवाने कन भकम छ, हा, वा। वो बणा मेलो छ। हा, वा। केरो तात्पर्य अतरा छ, आज पुराजी बापू चलगो। चलगो। ओर श्रद्धांजली बी एक भजन बोलेर छ न आपणो कार्यक्रम रजा लेर छ। वा, वा, वा। वास्तविक पाहता म ये परिवारेरो, कुटुंबेरो, हा। एक परमार्थेरो एक सदस्य छु। वा, वा। कोनी? हा, बनी। मार तो काई नंबर नाही लगाय तरी काई मन काई अडचणच कोनी रे महाराज। आपण लगा। म जनाच के नाको तो मार नंबर शेवटी लागो तरी मन समाधान छ। कारण वा, वा। म ई कुटुंबेरो एक परमार्थेरो एक सदस्य छु। हा। करतानी एक शेवटेरो भजन बोलेर छ। वा, वा, वा। साधु संत महात्मा के, हा, वा। बापू तारो आंगणो सुनो लागे छ। वा, वा, वा। तारे फोटो सामू, तारे घरे सामू देख रोवणी आवच। तारे घरे सामू, तारे फोटो सामू देख रोवणी आवच। ए भिया तारो आंगणो सुनो लागे छ, सुनो लागे छ। तारे फोटो सामू, तारे घरे सामू देख रोवणी आवच। वाह, भाई वाह। तारे घरे सामू, फोटो सामू देख रोवणी आवच। एक दन असो काळ र। वा, वा। 20-25 वर्षेर आंग। हा, वा। बाबाजीन जातानी 25 वर्ष वेगे। वेगे। ओरे आंग 10 वर्ष। हा। असो काळ र। वा, वा। पुरा भियारो परिवार। हा। एके नानक्यासे घरेम। वा, वा। 17 ते 18 लोक नानक्यासे घरेम रेते ते आता तमेन हमेन मालम छ। वा, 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 वा। नानक्यासे कोपऱ्यामच बाटी करेरो न, ओच कोपऱ्याम भांडा धोयेरो न, ओच कोपऱ्याम कपडा धोयेरो। वा रे वा। अतरी आर्थिक नाजुक परिस्थितीम, हा, परमार्थेरो धुरा वटायो। वा, वा, वा। जिद्द र, हा, वा। वो एक दन असो ठरायो, वा। की मारो गुरु मार आरती पकड़े चाणो। पकड़े चाणो। मारो गुरु, म रोज आरती करू छु। हा, वा। मारो गुरु एक दन मार आरती पकड़े चाणो। वा, वा, वा। गुरु महाराज ओर आरती बरोबर आयो। आयो। ओर इच्छा पूर्ण वेगी। वा, वा, वा। अनेक उदाहरण पुराजी महाराजेर छ। हा, वा। पुराव दिया तो रात चल जाय। हा, बरा। आज पुरो आंगणो सुनो लागरो छ। वा, वा, वा। कारण, हा, वा। बापू काई कीदो? काई? कोनी? हा, बनी। गुरु कृपा झाली, इमारत फळा आली। वा भाई वा। कारण, हा, भिया तारो आंगणो सुनो लागता, सुनो लागता। अरे वा। तारे घरे सामू, तारे फोटो सामू देखारो बनी आवत। अरे वा वा। तारे घरे सामू, तारे फोटो सामू देखारो बनी आवत। ए, सुन्ने माईती घर किदो निर्माण। वा भाई वा। का छोडागो आदी वाटे प हमेन। हा, बोल, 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 बोल। ए, मने माई वाट तारी अरे दावता। अरे दावता। अरे भाई वा, अरे भाई वा। तारे घरे सामू, तारे फोटो सामू देखारो बनी आवत। वा भाई वा, भाई वा, वा। तारे घरे सामू। वा, वा। तारे फोटो सामू देखारो बनी आवत। ए, सुन्ने माईती घर किदो निर्माण। का छोडागो आदी वाटे प हमेन। बोल, बोल, बोल। मने माई वाट तारी हरे। अरे भाई वा। तारे घरे सामू, तारे फोटो सामू देखारो बनी आवत। अरे वा वा। तारे घरे सामू। भले, भले। तारे फोटो सामू देखारो बनी आवत। ए, बेटी बेटारो बापू तुटगो आधार। वा, वा, वा। कनाई कोनी आए दिनो ओंदू परवार। बोल, बोल, बोल। ओ दुखेम जीवन बितागो था, बितागो था। तारे घरे सामू, तारे फोटो सामू देखारो बनी आवत। ए छोरा। तारे घरे सामू। अरे भाई वा। तारे फोटो सामू देखारो बनी आवत। ओ, बेटी बेटारो बापू, नात्या पोत्यारो बापू तुटगो आधार। वा भाई वा ओ। कनाई कोनी आए दिनो ओंदू परवार। वा, वा, वा। अरे बाप म्हणजे काई रच? हा बा। बाप म्हणजे एक प्रकारे ढाल रच, ढाल। हा। कवडाई मोठे मुंड्यांगेती तलवार लेन आये द। हा, तरी। वो तलवार कतराई धारदार रे द, पण ढाल आडा नाकच। वा, वा, वा। दिलीपे प, हा, ओर परिवारे प, वा, कवडाई मोटो काळ जर आयो तो मारो पुरा भिया छातीन माती किदो। वा, वा, वा। मुंड्यांग हुबरेगो। हुबरेगो। हर वातेम। हा बा। परिवारेरो संरक्षण करेवाळो पुराजी महाराज। वा, वा। मूर्ति लहान र पण कीर्ति महान र। महान र। मूर्ति लहान र। हा, पण कीर्ति महान। बेटी बेटारो बापू तुटगो आधार। वा भाई वा। कोनी आए दिनो कनाई परिवारे पवार। वा, वा, वा। स्वतः जीवन दुखेम बितागो छ। बिताय। अतरा दुखेमेती जीवन जगो छ। वा, वा, वा। कारण संत केरे छ। हा, वा। अतरातीच कोनी। हा। डुंगर बळच सारी दुनिया देखच। हा, हा, हा। हा ने। सेती मोटो दुःख मारे भेनेन वाटच। बोल, बोल, बोल। जना जलमेरो साथी छोड जावता। छोड जावता। अरे भाई वा। तारे घरे सामू, तारे फोटो सामू देखारो बनी आवत। वा भाई वा, भाई वा। तारे घरे सामू। सामू देखारो बाणे आवाज। आहो, आज सेती मोटो दुःख जर विय तो हमार भेनेन छ। वा, वा, वा। सात फेरा फरेवाळो हमार भेनेन छ। हा, वा। कोनी? वा, वा। विचार करेल छ, सुखेम दुखेम साथ देवाळो आज ओरो अर्धांग पती। हा। जीवन साथी। छोडन चलो। अधुरी वाटे छोडन चलगो प्यारे सज्जनो। वा, वा, वा। डुंगर बळच सारी दुनिया देखच। वा भाई वा। सेती मोटो दुःख वो भेनेन वाटच। हा, हा, हा। कोनी? हावनी। आज हमार हा बा। पुराजी महाराजेर जे धर्मपत्नी छ। वा, वा। वो सेती मोटो दुःख छ प्यारे सज्जनो। हा बा। शरीरेर जसो दी बाजू रच नी। हावनी। एक बाजू जर पडगी तो एक बाजूती मनक्याती काई वेनी रे। वेनी, वेनी। विचार करा। हा बा। जीवन असो छ, संसारेर गाडा लोटन लायवाळ। हा बा। आजे लगूच हमारो पुराजी महाराज। हा बा। पण एक दन काई वेगो? काई? सरकी। हा। सरकी आणि रुई दोई रोय लाग। रोयन लगी। सरकी आणि रुई दोई रोय लाग। वा, वा। गुंडा माईती। हा। सरकी रू अलग वेगो। वेगो। सरकी अलग वेगी, रुई अलग वेगी। वेगी, वेगी। दोई एकेमेकेन गळो पकडन रोय लाग। रो रे। रोय लाग। आपणो बिछड़ो रोज क लागो। जना। हा बा। सरकी के लागो, हा। रुईन रो मत वेंडी। रो मत क लागो। तारो मारो मिलाप वेवाळो छ। वेवाळो छ, वेवाळो। तारो मीरा मारो मिलाप वेवाळो छ। मत। हा बा। रुई रोय लाग। हा बा। ढसा ढसा रोय लाग। रोरी, रोरी। सरकी समजान केरो छ। केरो छ। रो मत। हा, रो मत। एक दन तारो मारो समय आयो। आयो। आपणो मिलाप वेवाळो छ। वा, वा, वा। कब के बिछड़े, कब मिले, कब मिलावे राम। वा, वा, वा। हुई रघुनाथ की तो एक दिन मिल जाय। वा, वा, वा। एक दन मळा दिय क लागो। हावनी। सरकी वो रुईन समाधान देरो छ। वा, वा, वा। रो मत वेंडी। हा, मळिया। एक दन आयो। हा तो। तारो क लागो वेगळो काम, मारो काम वेगळो, दोई एक जाग वेते, पण आज बिछड़ जारे छा। वा, वा, पण वा। एक दन असो आयो। हा। मार क लागो तेल निकळिय। हा। सरकी कच सरकी। हावनी। मार तेल निकळिय। तार वात बणिय। तार वात बणिय। हा। तार वात बणिय, रुईर वात बणिय। आणि दिवाळीर दन। दिवाळीर दन क लागो एके दिलवाणी म, दिलवाणी म। दिवो लागी। म तेल वेताणी आयु। हा। तू वात बणताणी आई। वा, वा, वा। जना दोई माईती ज्योत निर्माण विय, एक दन तारो मारो मिलाप वेवाळो छ। वा भाई वा। कारण जीवनेरो कार्य असो छ। वा, वा। प्यारे सज्जनो, वा, वा। आज जीवनेम हा, वा। सेती मोटो दुःख जर विय तो हमारे भेनेन छ करताणी भजन कच। हा, वा। या रे, हो। कोनी केरे? वा, वा, वा। बापू तारो आंगणो सुनो लागत। सुनो लागत। तारे घरे सामू, तारे बोडो सामू, देखा लागो मणी आवत। वा रे वा, वा। तारे घरे सामू, तारे बोडो सामू, देखा रो बाणे आवत। ए, 15 दन वेगे मारे बापून जायेन। वा, वा, वा। सगासण पामण आवगे घरेन। बोल, बोल, बोल। बद्रीनाथ गुण तारो गारो छ, गारो छ। वा, वा, वा। तारे घरे सामू, तारे बोडो सामू, देखा लागो आवत। वा भाई वा। तारे घरे सामू। वा, वा। तारे बोडो सामू, देखा लागो आवत। ए, 15 दन वेगे मारे महाराजेन जायेन। वा, वा, वा। सगासेण गणगोत आवगे भेटेन। बोल भिया बोल। गुरु बद्रीनाथ आधार देरो छ, देरो छ। अरे भाई वा, भाई वा। तारे घरे सामू, तारे बोडो सामू, देखा रो आवत। भले, भले, भले। तारे घरे सामू। वा भाई वा। तारे बोडो सामू, देखा रो आवत। ओहो। जय सेवालाल, वेगी जको सेवा वो सद्गुरु चरणी अर्पण करेर छ। चालू सेवा मार धन्नूबाई राठोड, राहणार लालखेड, इंदु समुती 10 रुपया, मालाबाई हमार स्वर्गीय पुराजी महाराजेर बेटी, इंदु समुती 50 रुपया, ज्ञानेश्वर माऊली हमारो भक्त, इंदु समुती 100 रुपया, कैलासराव ये हमारो भक्त मंडळी, इंदु समुती 100 रुपया, मधुकर।